जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। जइसे कि आप मन जानथो, हमर चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी के माध्यम से हमन आप मन ला छोटे से छोटे अउ पुराना से पुराना कलाकार से मिलवाथन अउ ओकर से गोठ बात करथन अउ जानथन कि वो कौन से विधा, कौन से कला ला आगे बढ़ाए के प्रयास करथे। तो आओ, यही अंक में हमन आप मन से मिलाथन एक पुराना अउ बहुत जुन्नटहा ही पंडवानी गायक। त आवो, हमन आप मन ला मिलाथन श्री घासीराम निषाद जी से। जय जोहार बबा। जय जोहार। आप मन ह कब से पंडवानी गात हव? मैं ह 25 साल के उम्र से गावत हव। आपके जन्म कहाँ होइस हे? नेवनारा में। आप कौन से शैली में गाथव पंडवानी? बैठ करके मैं गात हव। अच्छा, तो आप मन ला कितना ही पुराना समय हो गए हे, अउ आप मन ला पहली अउ आज के पंडवानी में का अंतर लगथे? कि अंतर यही लगथे कि पहली ये सब कुछ नहीं रहिस हे, तब पंडवानी के मांग रहिस हे। अब सब चीज ला देखत हे, तभी पंडवानी के मान यहाँ कम हो गए हे, एकर सेती चलन ह कम हो गए हे। त आप मन के हिसाब से का पंडवानी ला आगे और बढ़ाए बर प्रोत्साहित करना चाहिए? हाँ, बिल्कुल, बढ़ाए के प्रयास में हन। तो एकर लिए आप हमर नवयुवक मन ला का संदेश दुहू? यही संदेश देहूँ कि हमारे बाबू हवय तबला मास्टर, एकर माध्यम से हम कहीं भी जा सकथन और कहीं भी लेग सकथे। चेतन साहू। त आप मन ह जइसे पहिली पंडवानी गावत रहे हो, तो ओ समय कौन-कौन से वाद्य यंत्र रहत रहिसे? ओमा बैठ करके गावत रहेन कि तबला और पेटी और बेंजो, मंजीरा, तमुरा, करताल। त अभी जो आधुनिकीकरण हो गए हे, ओकर से आप मन ला, मतलब, आधुनिकीकरण ही ज्यादा अच्छा लगथे कि पुराना हमर जो पंडवानी रहिस, वो ज्यादा अच्छा रहिस? जो झाड़ू राम देवांगन बैठ करके पंडवानी गावत रहिस हे, त हम वही समय हम पंडवानी गावत हन, जौन समय झाड़ू राम देवांगन के पंडवानी जगह जगह देखे जाए, तो हमर भैया थनवार रहिस हे, तो दोनों भाई हमन जात रहेन। अउ उहाँ ल आवन तो जतका सुने रहन, ओतका ल दोनों भाई हमन गावत आवन। त बबा, आप मन पंडवानी गाय ल कइसे सीखे हो, अउ आप मन के गुरु कौन हरे? मेरा भैया रहिस थनवार, वो मोरे गुरु है, अउ झाड़ू राम देवांगन के पंडवानी सुने ल जात रहें, तो वहू मोर गुरु है। तो आप मन के परिवार में आप और आपके भैया ही हो कि मतलब आगे और कोई है? मेरा भैया तो अब चले गया। नहीं, मतलब आगे आपके परिवार में अउ कोई कलाकार आपके बाद हवय? मोर बाद में अभी मोर घर में नहीं है कलाकार। कलाकार है कि मोर ये चेतन बाबू हवय, एमन पूरा मोर कलाकार है। जहाँ भी जाहूँ, थोड़ा से बोल दूँ फलाना जगह जाना है, तो बिल्कुल मोर पार्टी ह पहुँच जाही। तो जइसे कि संगवारी हो, आप मन देखे हो, हमन घासीराम निषाद जी से बात करे हन, अउ ये अपन 25 से 30 साल ला पंडवानी गायन में निकाल दिस हे, अउ ये अपन नवयुवक मन ला भी कहत हे कि एला नंदावत हे, तेन ला आप मन सहेजो, हमर सभ्यता अउ संस्कृति ला, अउ हमर सभ्यता अउ संस्कृति ला नवयुवक मन आगे बढ़ाओ। तो जइसे कि एकर इन सब चीजों ला देखे बर अउ पुराना से पुराना कलाकार मन से मिले बर अउ जाने बर हमर चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी से आप मन जुड़े रहो अउ देखत रहो, लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल ला आगे बढ़ाओ।